ओ दाड़े देबोरा बाराक ई गीत बोले, इस्राएलमा व्यार करेवाळ हिम्मत दिकाळे, जनसे कुसीती तयार वे, यहोवा देवेन स्तुति करो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळन न्यायमेर ग्रंथ 4मो हस्सो अन 5मो हस्से मारी खबरेउने सामळेन जारे छां। देवेरी वाते आचो सामळो। एहूद मरगो जेर पछे इस्राएल्युल उजी कसुर काम करन पाप किदे। जेर वासु यहोवा देव हासोरुने न्यायकी कर्रो जको कनान मलकेरो राज छ जको याबीनेर हातेमा उंदेन हवाल किदो। ई राज इस्राएलने 20 वरस भारी कठिनेती भावटी घालो जना इस्राएल से यहोवा देवेन विनती किदे, न्वारा किदे, धोके कनावतो एहूद मरगो को। जना इस्राएल्युल मूर्तेर पूजामा डगरगे, देवेर वाटेन छोड़ दिने, जेर वासु देव इंदुने पल राजेर हातेमा हवाल किदो। ओ दाड़ुमा देबोरा कन क जको भक्तिदारिणी इस्राएलने न्यायम केवाळ नायकिणीर नै रे। इस्राएल्युल नेवेर वासु ओढै आवते रेवाळ। देबोरा कन क जको बीर भक्तिदारिणीज कोनी, न्यायम केवाळ मोट नायकिणी सदा। देव ए बीरने हनु घणो किदो। ई बीर नेव करछे, एन मोटो अधिकार छे, अब व्यार करने तयार वेती छे। देबोरा बाराकुन बलान वोती की, तू जान नप्तालियुमा जबूलूनेमा 10,000 आदमीने ताबोरु गटला ढैं बला, म ता ढैं याबीनेर फाजेरो नायक छ जको सिसेराने, ओर रदमेने, ओर फाजेने किसान वागे ढैं गोळा करूचु कन इस्राएलेर देव छ जको यहोवा को कोनी कांई? जना बाराक को, तू माती सदा आवस तो म जाऊचु, न तो जाऊनी कन को। अत सामळो, बाराक केरो छे, तू आस तो म जाऊचु कन चमकरो छे। हिम्मत करताणी व्यारेमा काटो हुबरेन व्यार करनो, पण डरेती एक बीरे लारा घुंज्यान देखरो छे ई। तू आस तो म जाऊचु कन बाराक केरो छे। देबोरा आंगर तो जरूर जीत छ कन ई केलेरो छे। सासीज देबोरा बाराकेती हिम्मतदारिणी। भाईबंदो, देव देबोराने टाळ लिदो। देव माटीने टाळछे, बीरेन सदा टाळछे। देव टाळ लिदो जको आदमी जरूर जीत पावछे, जीतन आवछे। देव सासीज देबोराने घणो वाड़कम करलिदो। बाराक राज देबोरा न रतो एक धप सदा आंग मेलेनी। देबोरा बाराकेती केरी छे, म ताती जरूर आऊचु, लपण तू चालरो जको ए चालेर वड़ीती तोन कांई मोटपण आयनी। यहोवा देव एक बीरेर हातेमा सिसेरान हवाल करछ कन केताणी देबोरा उठन बाराकेती केदेशुन गी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई देबोरा कन क जको बीर अतरा मोटपण वेन कारण ऊ देवेर भक्तिदारिणी जेर वासे व्यारेमा जनेउने चलावछे, जीत सकछे। त्राज कोनी, व्यार थमगो जेर पछ सदा जनसे आचो भक्तिती कोशलती बंचजु उंदेन उपदेश किदी। आत्मार वड़ीती देवेमा जनेउने चलाई। देबोरामा छ जको ई आत्मार शक्तिने बाराक राज वळकाणी करलिदो। ऊ एक भक्तिदारिणी देवेमा नवन रोकन जनेउने सीख दिनी। हनुज नायक छ जको जनेउने आचो सिकावणो, आच वाटेमा चलावणो। बाराक जबूलूनीलने, नप्तालियुलने केदेशुमा बलायो जना 10,000 आदमी ओर लारा गे, देबोरा सदा ओर लारा गी। बाराक ओर जनेती ताबोरु गटलार उंपर गो कन सिसेरान मालम वेगो जना ऊ ओर रदमेन सेने, ओर 900 लोयर रदमेने, ओर वड़ी छ जको से जनमेन बलायो जना देबोरा बाराकेती की, उठ, यहोवा देव सिसेरान तार हातेमा हवाल कर जको दाड़ो ईज। यहोवा देव तार मुणागर निकळन जावछ कन की। जना बाराक वो 10,000 आदमीने सोपत करलेन ताबोरु गटलार उंपरेती उतरन आयो। जना यहोवा देव सिसेराने, ओर रदमेन सेने, ओर फाजेने गबरा दिनो जना बाराक उंदेन हत्या किदो। अतराज माई सिसेरा ओर रदमेन उतरन चालतो धासन डगरगो। ओर फाज सारी तलवारती कटान एक न रजु से सदा हत्या वे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देबोरा सासीज मोट नायकण छ जको बीर, ओर जनेउर रक्षणा ओन कतराईको घणो वेताणी छे। राज छ जको याबीनेन हेबेर जातेर वचला समाधान छे। जेर वासुज सिसिरा कन क जको ई आदमी व्यारेमा जीतेर वंगायो कोनी जना व्यारे मायती उतरन तपालेन हेबेरूर ग्वाणी छ जको याएलेर डेरा माई धासन गो। जना याएल सीसरार समनक आन वन देखन, मार मालिक, मार साम फर, चमकेर छिनी कन कीजेर वासे ऊ ओर डेरा मा गो। अत आचो ध्यान रकाडो, याएल परल जातीवाळ हनु छ जको ई ओर जमखनाती सीसरान बुरी। जना ऊ को, मन तरस लागरो छे, दया रकाडन पियेन पाणी दसको द कन को। जना ऊ दूदेर बुड्डी काडन वन देन ओरुंप्र जमखना बुरती र। जना ऊ को, डेरार दरवाजा कन हुब्रे, कुणी आताणी माई कुणी छ काई कन तोन पूछतो कुणी छेनी कन केणो कन को। ओर पचे हेबेरूर ग्वाणी छ जको याएल डेरार चीला झल्लेन सुत्या हातीमा पकड़लेन ओढेन ढीलो कन आन ऊ हारन छ जेर वासे पक्कोय निंदेमा र जना धूड़ेमा उतरन जावजू वो चीलाने ओर मातेमा मारी जना ऊ वतज मरगो। बारक सीसरान डबडतो र जना याएल ओर मुणाग आन की, आजो तू ढूंढरो जको वो आदमीने तोन दकाळू चु कन की। जना ऊ आन दिटो जना सीसरा मरन रे। ऊ चीला उजी ओर मातेमाज रे। वो दाड़ देव इस्राएलर मुणागे कनान राज जको याबीनुने दाब नाको। ओर पच वो कनान राज जको याबीनुने मार नाक जे लगू इस्राएलर हात याबीनुने विरोध वेन रे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळ जको वातेउने देवेर सहायमेती इस्राएल्युल कतराईको कठिन छ जको राजेउन हत्या किदे। देव याएलेन सदा ओर वासु वाड़कम करलिदो। सीसेरा धासन जार ओर दमेने रकलेणो कन केलदो, पण एक बीरेर एक टांडरेर हातेमा हत्या वेगो, मरगो। यहोवा देव एक बीरेर हातेमा सीसेरा हवाल करच कन देबोरा भक्तिदारणी प्रवचन वात आंगज बोली। 4मो हस्सो 9मो हारीमा की। देबोरा सासीज कतराईको ज्ञानी दारणी। देवज एरो ज्ञान येताणी छे। देवज एन ज्ञान दिनो। जुनो करारेर चरित्रामा एनज देव मोटो होदा दिनो। ई बीर सासीज कतराईको मोट नसीब दारणी। आचो दल्लेती न्यायम किदी। एरो सेवा सासीज सारी जातेन कतराईको मेल किदो। हाव भाईबंदो, आपणो होदा छ कतो, नायकपणो छ कतो, चार आदमीन मेल करणो पण कीड़ करे छेनी। ऊ एक टांडरी वेन मोटो होदामा आई तोई कन्नाय सदा ओर होदान देखन गर्रा बड़ाई किदी कोनी। देबोरा कन को जको ई भक्तिदारणी गीत बोलेवाळ, गीत लकेवाळ, देव छ जको प्रभु ओर वासु कतराईको आदमीने टाळ लेताणी छे। लपण देव अत एक टांडरीन सदा कतराईको घणो ओर सेवार वासु टाळ लेन छे। देव सासीज ओर काम करालेने केनो वतोय टाळ ले वासु कतराईको दुखेमा छ जको इस्राएल जनीर वासु देव देबोराने न्यायम केवाळ नायकिणीर नई रकाडन जनन जतन किदो। मिर्यामेर पचे देबोराज मोट भक्तिदारणी वेताणी छे। कनानीन जीतन आई जको मोट बीर ई देबोरा। बीरेउर हातेमा दुश्मन मरज्यारो कन क जको बाइबिल ग्रंथेमा हापड़ने वत वत अटाव करचे, दिखाव करचे। यावेल बीरेर वडिती सीसेरा मरगो, एस्तेरेर वडिती हामान हत्या वो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ए हासेमा सेती घणो वेन छ जको सत एक छे। देबोरा न्यायम केवाळ नायकिणीज, पण ऊ एक बीरेर नई राजेर आंग चालने खातर किदी कोनी। बारक राज आंग चालतो म लारा चालू चु कन की, लपण बारक मरद वेन राज वेन रेताणी सदा देव नियम किजोको एक बीरनज मोटपण किदो, वन कमती दिटो कोनी। देवेर आंकीमा मरद कन बीर कन कांई छेनी। देव बीरेन सासीज घणो आशीष दिनो। बीर बीरे नईज रेणो, प्रभुर वासु बंचनो, जनाज ओरो कटमाळो आचो आशीष पावचे। मरिया कन क जको एक बीर येसु प्रभुन जलम दिनी, ऊ नसीबदारणी, ऊ मोट भक्तिदारणी। कटमाळेन आचो देखलेर बोजा बीरेनज छे। बीर बीरज, माटी माटीज, बीरेन मरद कनाई सदा कमती देखेर छेनी। बीर मरदेर पाक्तिमा केन आईजेर वासे बीर पाक्तिमाज रेणो। बीरेने कटमाळेरो मोटो होदा छे। बीर छेनी कतो मरदेर गति कांई वच को मरद माना छ जको सेने मालम। अब सेवेन आवो न्यायमेर ग्रंथ 5मो हासेमारी खबरेउने। वो दाड़े देबोरा बारक ई गीत बोले, इस्राएलमा व्यार करेवाळ हिम्मत दिकाळे, जन से कुसीती तयार वे, यहोवा देवेन स्तुति करो। राजावो सामळो, मोट अधिकार छ जको सामळो, यहोवा देवेन गीत बोलूचू। इस्राएल देव छ जको यहोवाने कीर्ति कराचा। यहोवा देव तूज शेईर माईती निकळो जना, एदोम खेते माईती निकळो जना, जमी हाल पड़ी, आसमान पाणीन दिनो, यहोवा देवेर मुणागे दडिया पाणीर नई वेगे, गटला माईती पाणीर रेल आई, राजेर वाट कत्ती काई नरजु वेगो। वो दाड़ूमा इस्राएलेर मोट आदमी कुणी छेनी। देबोरा कन कजको मै आई कोनी जेर आंगे, इस्राएलेमा याडीर नई म री कोनी जेर आंगे वो छेनी। इस्राएल्युल नव देवेउन खातर करलिदे जना व्यार उंदेर दरवाजा ढई आयो। इस्राएलेमा 40,000 आदमीर ढई एक ढाल के बरची के दिखाई कोनी। जनेउमा इस्राएलेर मोट आदमी भारी खुशीती तयार वे। उंदेर वडी मन प्रेमा छे। यहोवा देवेन स्तुति करो। धोळ गद्दीन चढो जको, जीनेर उंपर ब्यासो जको, वाटेमा चालेवाळो छो जको, ई खबर प्रचार करो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आता बोलरे जको गीत स्तुतिरो गीत वेताणी छे। देबोरा केरी छे, म इस्राएल जातेने याडी कन, म केतीको भळन काम करेरो कोनी, होदार वासुको, नौकरीर वासुको काम करेरो कोनी, म याडी छूं, मारो दल याडीरो छे। देव मन टाळलिदो छ कन की। हाव भाईबंदो, देबोरा कन कजको ई बीर एक मामूली आदमी कोनी। ये बीरने देव टाळलिदो कतो, मरद मना छ जको से कसेक वक्तीमा छ को, एक हप्ता तम सदा सोच करो। बाराक राजेने देबोरा चलारो आयो। देबोराने अतरा ज्ञान अक्कल देव दिनो। देवेर मदतेती एक याडीर नई इस्राएलने सेना उपाळी नायकी किदी। हाव भाईबंदो, एक बीरने घरेमा एक याडीर नई, ग्वाणीर नई, वोन छ जको जाग स्थान कतराईको घणो आचो वेताणी छे। ऊज ओर मोटपण, देव द जको काम आचो नमकमेती करनो, ऊ माटी रेदे, बीरे रेदे, जनास देवेन महिमा, ए सेवेन व्यारीमा जीतन आयजेर वासे देवेन स्तुति करते ए गीदेन बोलरे छे। आंग आपण ए गीदेर बारेमा सांभळे। मोशा गीत बोलो, मिरियम सदा गीत बोली, अत कांई को देबोरा गीत बोलरी जना ओर बराबर बारक सदा बोलरो छे। देबोरा सासीज याडी वेन याडी दल्लेती जनने नायकी किदी। ओर बेटी बेटा आचो अकलेवाळ वेन विश्वासुल वेन बंचनो कन ऊ आशा किदी। इस्राएल जन देवेती दूर वेन मूर्तिरो पूजा करन खराबीमा नासीमा जावते र जना उंदेन रकेर वासु ई मोटो न्यायम केवाळेर नायकेरो होदा पकड़न उंदेन आचो प्रेम किदी दिटी। ओर बेटी बेटा खराब वेते जारे जना देबोरार याडी सुरुको दल कतराईको दुख पायो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कीर्तनार ग्रंथ 5मो हस्सो 10मो हारीन देखांतो, कृपा सते दोई भळगी, नियत समाधान एकेती एक चुमलिदे। आपण आजरे दाड़ूमा नियत समाधान एकेती एक वाते करलेरे कोनी, एकेती एक दूर वेन घणमेसी जारे छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दुश्मनेती व्यार लड़ाई करन उंदेन जीतेर ताकत इस्राएलमा छेनी जूं हाईती छ जको वकती व्यार दरवाजा ढई आन पड़ो। इस्राएलमा कमती जोर आन पड़ो। अब अधिकार छ जको व्यार करेने तयार वेते छे। ये व्यारेमा आयनी जूं डरेती छ जको से कमती जोरेवाळ वेन लार रेगे। यहोवा देव दिनो जको जीतेर कारणे, इस्राएलेर वच्चे यहोवा देवेर सिपाईर जीतेर कारणे, शारीमा व्यार करेन गे जको खबरेउर कारणे, पाणी डोरे जको जागेउर ढई यहोवा देवेर नियंतेर कामेन प्रचार करचे। इस्राएलेर गामेमा ऊ कर जको नियंतेर कामेन वो प्रचार करचे। सांभळेन यहोवा देवेर जन दरवाजा ढई गोळा वचे। देबोरा, जाग, जाग, देबोरा, जाग, जाग, बाराक, गीत बोल, अबीनोएर बेटा उठ, तार दुश्मनेन पकड़। वक्तेमा बंचन छ जको नायकीउर ढई आये। यहोवा देवेर जन सिपाईती भळन मा ढई आये। उजी कतराईको भळन देबोरा ढई आये। व्यारेमा परल राज उंदेर फास सारी छेबरीमा मारलेन डगरगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ए हासेमा देबोरार गीत दिकारो छे। ए गीदेमा देव किदो जको से कामेने ऊ केरी छे। भक्तिती बंच जको हर एकीने ओर मदद सहायम हर घड़ी रचे। ऊज भक्ति छेनी जेने ऊ घणमेसी रचे। भक्तिती विश्वासमेती देवेर उंपर भरोसा रकाड़न बंच जको आदमी वो एकीन एक भळ जना देवेर नियंतेर कामेर कारण वाते करचे। इस्राएल्युल दुश्मनेन जीते जेर पच्छे देबोरा बारक राजेने मेचावणी कररी छे। आंग बड़न चाल कन सीख देरी छे, केरी छे। लपण ई राज कांई हिम्मत छेनी जूं वेई जारो छे। देबोरार सहायमेती आंग बड़न चालो कन केरी छे। देबोरार घोग सांभळे जको गोत्रेमे से आवती छे, व्यारेमा भळते छे, लपण से गोत्रेमेवाळ आये कोनी जूं छे, उंदे उंदेर घरेर काम करलेरे छे। देबोरार घोग न सांभळे जूं वेगे। इशाकरेर गोत्रम देबोराती बाराकेती हुबे, दानु कांईको व्यापार करलेरो छे, व्यारेन आयो कोनी। आशेर कांई को समुद्रमे ढई हनुज रेगो। भाईबंदो, आदमी वो दाड़ूमा ये दाड़ूमा देवेर घोग सामळरे कोनी जु जारे छे। जेबुलोन, नप्ताली आताणी व्यारीमा भळे। एक दाड़ेर वक्ते प्रे इस्राएलुने दुश्मन छ जको अब दोस्ती वेगे। मोट व्यार चालरो जना आसमानेर तारा सदा व्यारेमा भळे। दुश्मनेन जीतन आये। दुश्मनेर सेन जीत जेर पछे मलक सारी 40 वरस आचो शिळो रे। ह्यांसेमा सारीमा देबोरार गीद हापणेन दिकारो छे। मेरोजेन सराप दिने, कांई वासे कतो ई आदमी व्यारेमा आयो कोनी जेर वासे, देवेर कामेन साहम किदो कोनी जेर वासे, ओर से सदा नास वेगो। वो आदमी देवेर सरापेन व्यारी वो। देवेर कामेन हापण मदत देणो, साहम करणो। लपण आजेर दाड़ूमा देवेर कामेन मदत कररे कोनी जु कतराईक लोग छे। याएल सासीज भारी हिकतीदारणी बीर, हिम्मतदारणी जेर वासुज मरद करेन जको मोटो काम हिम्मतेती काम किदी। ई बीर करन चरित्रामा नाम काढी। सिसेरान चीलाती मारन मारनाकी। ई बीर तलवार झली कोनी पण सुत्या चीला झलेन मातो फोड़नाकी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देबोरारो याडी सरीको दल, नरमो दल, एक याडी ओर बेटबेटार वासु करजको अरज कन्याय सदा नाकाम वेनी। बीरेर नई रेरो कन कजको बीरेन देव दिनो जको मोटो वरम। बीरे उंदेर बेटबेटार वासु, वो नानक्या रजनाती उंदेर वासु अरज करते रेणो। देव देबोरान एक मोट व्यार करेन लायो, ओरो कृपा दिनो, जीत दिनो, जेर वासु देवेन स्तुति महिमा करती, देवेन गीत बोलरी छे। हाव भाईबंदो, देवेन स्तुति महिमा करते गीत बोलू करांतो हापणेमा नवो बदलावणी खुशी आवचे, हुशार आवचे। इस्राएल्युल पुतलावन भाटा मूर्तिवन धोके जना, परला आदमीर चाल चाले जना, आत्मार वडिती देवेमा रे कोनी जु नास वेगे। परला आदमी आन इंदुन दाब दिने, उंदेर आत्मार वडी छ जको मोल ये से सदा धूड़ेमा भेळनाके। भाईबंदो, देवेमा रेवाळेन जीत छे। कतरा भावटी आवतोई मार साथ म्वातेन जीतन आयो जको येसु प्रभु छ कन हिम्मत पावाचा। अता देबोरा बारक दोई वेन जनेवती केरे छे, आंग बड़न चालो कन व्यारेर कलकारी माररे छे। ये व्यारेमा रूबेन, गादु, मनश्शे, दानु, आशीर आये कोनी। कांई वासे आये कोनी कतो इंदुन देवेमा भरपूर विश्वास छेनी जेर वासे, देवेरो काम कतो इंदुन खातर छेनी जेर वासे, दुश्मनेन देखतो इंदुन डर लागे जेर वासे। भाईबंदो, कीर्तनार ग्रंथ 68मो हंसो 1-2 हारीमा देखांतो देव उठचे, ओर दुश्मन भड़क जावचे, वन छेटी करेवाळ ओर आंगणे माईती धांसन डगर जावचे। वाळेमा उठन जाव जको धुंकेर नई तार दुश्मन भड़क जावचे। हाव भाईबंदो, देव हापण साथ रतो धीर, वोज हापण जीत, हिम्मत। आजेर दाड़े लगु उजी कोणी येसुमा भरपूरो विश्वास रकाड़न बंचरे कोनी वतो, तमार से वक्तेमा साय वेवाळो प्रभु छ कन भूल जाओ मत। तू वेलामा छी के, भावटीमा छी के, रोगे दोकेमा रेताणी हाई कररो छी के, आंकीर हांसू काढरो छी के, येसुज तार से आपतीमा साय वेवाळो देव येसु प्रभु छ कन ओरमा विश्वास रकाड़न, ओरम पर भरोसा रकाड़। आजेर दाड़ो येसुज मारो रखवाळो कन प्रभु कन मानले ताणी ओर भक्तिमा चालू करूचु कन करार करलस तो तार करार कांई वेन छको हमेन जरूर मालम कर। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेरो कृपा रिये। आमीन।